बहुत हरामी, अब इच्चे नखोड़ दिस या देखो, चिरमोड़ दिस, इससे करके पलट गे रिस मोर ऊपर। एला गरबा करात रहे हों ना मैं, एकर सेती। तो जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत है मोर नया व्लॉग मा। अउ आज के व्लॉग शुभारंभ करथन, नाश्ता करथन। नाश्ता करे के पहले एक चीज दिखा देता हूँ आप मन ला। देखो, ये मोर गाड़ी हरे और जो कि फंस गए है, यहाँ से निकलत नहीं है, काबर कि एती पूरा खुदा गए, देख सकता हूँ। यहाँ से निकालबो ना तो मेरे पट्ट से इसे टूट जाही। गाड़ी तो निकल जी, मगर ये टूट जाही, उतना ज़्यादा भार नहीं सही पाबो तो। ये देखो, काम इतना फास्ट चलत हे कि कलीच टूटिस हे और आज से देखो बेस वेस डलना चालू हो गए। पूरा नाली के चौड़ीकरण होत हे। ये साइड भी टूटी, मगर ये साइड ला भी ना, यहाँ दुर्गा माता बैठी तो नवरात्रि में माहौल बेकार दिखी, मतलब टूटे टूटे चिखला चिखला दिखी, ए नाम से अभी एती ओ पार ला नहीं तोड़ा, बाद में तोड़ी। खैर, अभी एला बनाए तो तुरंत बनावत हे, तोड़े एक बार। देखो, घर के बाहर में पूरा चिखला चिखला हे। चलथन वापस। ये मोर गाड़ी फंस गया यार, लेकिन तो चलथन अब यार, नाश्ता करथन। का बने, का बने मम्मी, क्या बने? रोटी सब्जी। क्या सब्जी? रात के तो मछली बची। मछली सब्जी और चाय। ठीक, दोनों दे दे। पहली मैं चाय में खाहाँ, चाय के बाद चाय खत्म हो जाए, ओकर बाद सब्जी में खाहाँ, ऐसे चलथे मोर ना। मैं हाँ रोटी ला ऐसे डुबा डुबा के टुकड़ा कर करके ना डाल के खाता हूँ, मोला ज़्यादा मजा आथे। देखो, ऐसे खाहाँ मस्त, पूरा डुबो डुबो गिल्ला हो जाता। मैं चले गए रहूँ अभी कॉलेज। कॉलेज में का है, अभी प्रोग्राम होवत, कुछ डांस वगैरह होवत, तो 4 बजे होने वाला है, तो हमन वापस आ गए भैया घूम के दोस्तों। मैं क्लास व्लास अटेंड करे एक आध दो ठो, वापस आ गए ना, मतलब मजा नहीं आया। यह वाला घर में आज चला ढलाई, कौन सा वाला, सीढ़ी की ढलाई, पीछे सीढ़ी बनत ना, ओकर ढलाई चलत अभी। तो हमन आ गए, देखो पीछे में बैठे हैं, नानी बैठे है, भाई बैठे हैं, मैं बैठे हूँ। ये देखो सीढ़ी बनई चलत हे, सीढ़ी ऊपर जाए बर। ये देखो, थोड़ा बहुत काम मन बचे छे अभी भी यहाँ के, अंदर के हो गए का। हमन आ गए, देखो कलर देखे बर, कलर डिसाइड करत हन दीवाल बर। रबड़ पेंट ले जाना है ना, तो कलर देखत हन सबसे पहले तो कौन सा वाला अच्छा लगी दीवाल बर, ऐसे करके। तो जो अच्छा लगी तेन देखत हन। अभी हमन डिसाइड करें ब्लू टाइप के। आगे के दीवाल मन बर ट्राई देखबो, पहले एक ठन में ट्राई देखथन कौन सा कलर अच्छा लगा, ब्लू ज़्यादा अच्छा लगा, जिस हिसाब से सोचे। ये हमन आगे लेके रबड़ पेंट लाए, रबड़ पेंट कम पड़ही तो अभी देख लेथन। पहले ये मन ना ट्राई करना है यहाँ का है। देखो बिरला वाइट चढ़ गई है और अच्छा से चढ़ी मा, मतलब सूखे नहीं है तेकर। अरे पता भी गाय दीवाल गीला गीला लगत है नाम से, सूखी तो मस्त वाइट आई, वाइट के ऊपर कलर करबो। अभी देख ये वाला ला ना हमन ब्लू कौन सा एकदम फीका वाला जो आसमानी कलर है ना, वो वाला ब्लू ट्राई देखे हैं, थोड़ा सा हल्का सा गाढ़ा है नाम से रखे हैं, काबर कि वो कुछ दिन बाद वो फीका हो जाथे, तो हमन ला एकदम फीका वाला ब्लू चाहिए रहिसे। एमा कलर देखबो, अगर अच्छा पकड़िस का है कैसे, फिर अगला वाला दीवाल के कलर देखबो जो भी अच्छा है, ओकर बाद हॉल में करना है, ऊपर करना है, तो सब में अलग अलग करबो। पहले एक ठन में ट्राई देख लेथन इसे। तो आखिर मैं चले गए रहा हूँ वहाँ से, जो कलर करत रहे ना भाई, कलर करके देखत रहिसे ब्लू वाला, ओकर बाद हमन चल दे रहेन, मैं चल दे रहा हूँ, चंदन चल दे रहेन दुर्गा माता वाला। ओकर बाद अभी आत हूँ फाइनली शाम के, अभी बजे 6:30। तो अब ब्लॉग ला चालू करथन, आगे बढ़ाथन। तो शाम होते ये मोर आगे चाय, लाल चाय पीथन हमन, जैसे कि हमन ला पता है। देखो चाय पीते हैं, ये बिलई है ना, पापा ल जान नहीं देवत जावत। देखो वे एतिया रे एतिया, बोल जाए चला नहीं देवत कैसे माँ। अउ ला का थोड़ा। ए मीनू। सुन मम्मी, कुछ बना दे, भूख लगत जोरदार। जा मुरकू उरकू तल। मुरकू नहीं, मैं मैगी लात हूँ बनाबे। कि मैगी हवा घर में? मैगी। हवा हवा, किराना सामान में होही। चल, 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 किराना सामान में होही, चल। हैं? हम जान देख बे, डब्बा में होही। हवा? होही ना, जान देख ना। कंफर्म होही कि नहीं? तब नहीं पता मोला उतना। चल, मैं देख के आता तब। कौन सा डब्बा में रखा है वो बता? नहीं होही रे। ते मोला ऊपर काबर भेजेस वो? ओ सोयाबीन के बड़ी है, मैगी नहीं लाए हो। नहीं लाए? हाँ, हाँ। लाऊं? दो ठन बनाबे, मोर बर भूख लगत पर्सनल एकदम। कैसे करबे भूख लगत त? तो ये तल के खा लेना। मुरकू? मुरकू है। मुरकू उरकू नहीं तलाऊं मैं, हाँ? अंडा है। मैगी खाहाँ, मोर मैगी खाए के मन करत। नानी बोले जाने बना दे मोर बर। तार रे का बना, ऐसे कहा कि ये। का बनाए? देखा तो दुर्गा माता वाला चंदा वाला जो है ना हमर चौक के रसीद, ये देखो कितना सारा है। और इसे बहुत सारा है, कल डबल तिबल रहिसे मगर सब कट गए ना, अब आधा काट काट के तो अतने कन बचे। देखो नहीं, दुए पैकेट ला। दिखा, अतना में पेट भर जाही। 7 रुपया हो गया एक ठन, 14 रुपया खड़े। पापड़ पाँच पाँच में ला रही ओ दिन। दिखा कौन सा है, मसाला वाला। 14 रुपये। बिना मसाला के भी मिलथे का? नहीं, मतलब वो दूसरे टाइप चटपटा वाला रहिस, ओला पाँच पाँच में ला रहिस। चिल्हा बस्तर में का चॉकलेट खाता हूँ, देखो, इमली। ये पेट भरही रे। बचपन में बिकट खावन ना हमन। अभी भी खा। मैगी ल पेट भरे बर खाथे कि स्वाद ले बर खाथे, ये बता। स्वाद। मोला स्वाद लेके मन करिस। काबर मन करिस बताओ, थोड़ा देर पहली मैं हा सौरभ जोशी के ब्लॉग देख डले हूँ। अब उमन हा पहाड़ में जाके, मतलब जंगल में, जंगल या पहाड़ जहाँ भी जाथे तो उमन मैगी खाथे ना बना के, तो मैं जंगल में पीयूष ह मैगी खातिस, मोर माइंड में तुरंत लालच आ गे, मैगी खाता हूँ, स्वाद वाला भाई, भूख पेट भरे वाला थोड़ी ना खा, हाँ वो अतकी करना में। तो जा बना के आबे। ये वाला चॉकलेट देखो, ये वाला खाथन मजा आथे। हमर इंडिया के एक खासियत है, कुछ भी डिटर्जेंट पाउडर रहे, ओला हमन निरमाच किबो, चाहे टाइड रहे, सर्फ एक्सेल रहे, सबके नाम अलग रहिथे, हमन किबो निरमा। वैसने मैगी, यिप्पी रहे, नूडल्स रहे, कहीं भी रहे, सब नाम का लेबो हमन, मैगीच किबो। ऐसने हवा ना, नियम हे, समझ लो। घर में मोला एक घटना हो गई, पता है, घटना नहीं, ऐसी कुछ बताता हूँ। मोर बर्थडे आने वाला है 28 सितंबर को, समझ रहे हो, यही अभी 28 सितंबर को, सितंबर चलत हे अभी भी, ऐसे भी, तो 28 सितंबर को मोर बर्थडे आने वाला है। मम्मी अउ भाई सोचे रहिसे कि चुपचाप कपड़ा लेके देबो एला सरप्राइज ऐसे करके। पापा के मुंह खुल गे मोर सामने, मुही लाग पूछ दिस, कपड़ा ले नहीं जाता ऐसे की के, समझ रहे हो? तो अब थोड़ा टाइम बाद हमन कपड़ा ले बर जाबो। अब आज जाबो कि कल जाबो, काबर कि पानी गिरत रहिस, अभी निकलेच रहेन जस्ट कपड़ा ले बर जाए बर। ओकर बाद का लाय हस गा? ओ, काड़ी, मीनू बर। महूँ ल देना त एक आध कन खाए बर। अउ ये दिलास का ओकर? कच्चा वाला है कि पक्का? पक्का तेल में। हाँ, तो दे एक आध कन महूँ ल। मोर बर तो मैगी बनाथे, नानचिक दे दे बस, मोला स्वाद चखे में ज्यादा मजा आथे। दे बड़े साइज के दे। चलो ठीक है। तो गरम है, तो ये खाथन एक कन चिखथन दद्दा। बिक्कट गरम है। तो तल के निकाली सभी। मोर हाथ से सही नहीं पावे तो मुंह सही दे। वाह, वाह, वाह। मोर तो मैगी बना दिया, मैगी खा स्वाद है। बिलाई बर लाए बर गिस, काबर के पापा ल जान नहीं देवत इसे। अब भाग गया ओकर आवत ले, आने वाला है, कहाँ गायब है? बिलाई के बिना मस्त टाइमिंग रहिथे, पता है, खाना खाए के बेर ना पहुँचथे वह। पता नहीं वो टाइम देके लाथे कि का है कि का है, समझ ओकर बुद्धि मन जो जानवर मन के खाना खाए के टाइम पहुँच जाथे, चाहे दोपहर को चाहे रात को। देखो मैं ला रहे हूँ दो ठो बस मैगी, सिर्फ स्वाद चखे बर, कम से कम थोड़ा बहुत खा लेते हैं वैसे की के। देकर से लुका के आ रहे हूँ, गलत टाइम में पहुंचिस एकदम। वो खाए के बेर पहुंचते सुबह। खाए के बेर पहुंच गया। दू ठन हे, कतकी कतकी ल हमन खाबो ले बताओ। थोड़ा थोड़ा। ये दे देख न। थोड़ा थोड़ा खाना चाहिए, पेट भर जाता है। खाना खाए टाइम हो गया हालांकि, लेकिन मेरे को मन था यार एकदम मैगी खाने का। ये पूरा बिगाड़ के रख देथे एकदम गलत टाइम में। बनाओ अच्छा से, आलू टमाटर वमाटर ज्यादा डाल दे। डाला था ना आलू प्याज, ये प्याज डाल। प्याज ज्यादा डाले कर मजा आ जाथे खाए में। और ओकर मसाला एक ठन डालबे धन दू ठन? एक ठो डालहूँ। वो दिन ज्यादा हो गई। हाँ, तो एक ठन ला मोला दे। मोर में एक्स्ट्रा डाल। माँ दे वो। नहीं, नहीं, रहने दे, ऊपर ठीक भाई, मोरो में आधा डालबे एक्स्ट्रा फिर। ले आ गया आखिर, देखो बहुत टाइम बाद खोजत खोजत आ गई है। ये अपन ये खाए बर आए, जाना था ना, पापा चिल्लाही तो एक बार में भगी लेके। चिल्लागा। चिल्लावत पापा, लेकिन जावत नहीं है। काबर फ्रिज है ऊपर में है, अभी फ्रिज में रखाए होई कि। मैं नहीं रखे, मैं खा हो ना तो मोर हाथ से सुगंध ला पहचान गे, तभे मोला चेक करत बार बार अभी। चिल्लान गा। अब भगिस, अब भगिस, एक बार में भगिस। तो फाइनली ये देखो मैगी आ गए है, लाओ। मगर ओमा त मोला रसा ही नहीं दिखत एक बूंद। मैं रसा लाबे ऐसे कि बोले रहे हूँ मम्मी। भी आ गए लेकिन। ये आ गए, भगाए ला अपन ला खा खा के चिकन ला। अब हमारे पीछे पड़े, दे। एम कहाँ रसा है मम्मी? इसमें रसा, तभे त बोले हूँ ज्यादा रसा वाला बना। अच्छा रे। ऊंची खाथे। बाबा जी। ये खा पी के आगे न अपन ला भगाए ला। जा, ए! जा तोर बुलात हे। न, मोर ला साले मोर ऊपर नजर गड़े। चल, बुम। जा तोर पापा बुला। बहुत हरामी, अब इच्चे नखोड़ दिस या देखो, चिनमोड़ दिस। इच्चे करके पलट गे रिस मोर ऊपर। एला गरबा करात रहे हो ना मैं एकर सेती। ये दे, ये मैं नहीं। काहे कि ऐसे सुते रही, सुत रे एक घाव बतात हूँ। सुत ऐसे। सो। हाथ ला ऐसे धर के गरबा करात रहे हो। धुम तु तु तुड़ तुम तु तु तुड़ धुम तु तु तुड़ तुम तु तु तुड़ टांग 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 धिंग ता ता तड़ तुम ता ता तड़ धुम ता ता तड़ धुम। डांडिया करा ये हेलो ढुंग दु दु दुड़ धुन। ये हेलो धन दा दा दड़ धन। ये हेलो। ढोलना ढोल रे बगाड़ मारे हीच लेवी छे, हीच लेवी छे रे मारो गरबू खेलू छे। ढोलना ढिंग ढिंग, ढोलना ढोल रे बगाड़ मारे हीच लेवी छे, हीच लेवी छे। मोला चाब दिस पता है। सनेड़ो, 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 लाल सनेड़ो। बैठ जा। या। अउ दी मीनू ला। चा, हाथ दिखा। सनेड़ो। अउ ला खेच का रही हो, ए, हाथ ला दे। ढोलना ढिटिंग ढिटिंग टा। टुई, टुई, टुई। चलो उठ, उठो, उठो, उठ जा। उठ ना बे। उठ ना रे, महूँ ल काम धंधा हे, कुछ बेरोजगार न हों। चल उठ, उठ। कपड़ा ले जाना है ना रे? है? चल उठ। टाइम कत्ता होगे, देख तो चलथन अब। उठ रे, हमन जाबो, चल। उठ रे मीनू। उठ ना। गद्दा समझ के रख ले, चल उठ। मैं ना खेदार दहाँ तोला, चल उठ, उठ। आ मीनू, आ। जा, तोर बर ओला है। चा। ए तरफ, ए तरफ। ये का है भाई? एला बिच्चे ओती भेजे हूँ, फिर आ। तो दोस्तों देख सकते हो, जैसे कि फाइनली अपन मन आ गए अब कपड़ा ले बर, और मैं कपड़ा ले डले हूँ, पूरा चेंज वेंज करके फिर वापस ऐसे खड़ा हो गया। और ओला सरप्राइज टाइप के दिखावत नहीं हूँ, जे दिन बर्थडे रही वो दिन पहिना तो दिखा। मैं अब तड़क भड़क वाला कपड़ा लेना छोड़ दे हूँ, एकदम नॉर्मल सिंपल, जैसे ऑफिसर मन नहीं पहनते, सिंपल घर में जाना है यहाँ वहाँ, तो वैसी टाइप के ले हूँ, एकदम फॉर्मल हवय और सिंपल हवय, जैसे कि अब आप मन बाद में देखा ओला, ठीक है। ये देखो, बाल छोटे छोटे करा दे, मस्त एकदम। अब साला जिंदगी एकदम नॉर्मल जिए के मन करथे, पता है, हर चीज सिंपल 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 रखो, ऐसे टाइप के था, सिंपल बस। देखो तो कितना बड़े बड़े बर्तन है, बिरयानी है, देखते नहीं, यही सब बनथे, देखो खतरा। दोस्तों, आज के ब्लॉग ला ज्यादा बड़े नहीं करन, यहीं एंड करबो। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस, कमेंट में जरूर बताओ। अगर चैनल पे नया हो आप मन, तो चैनल ला सब्सक्राइब कर दा, ताकि आप मन ला अच्छा अच्छा लाइफ स्टाइल वीडियो देखे बर मिलही। और मिलथन अगले ब्लॉग में। जय हिंद, जय छत्तीसगढ़, बाय।